मोदी मोदी। मोदी मोदी मोदी। ಸನ್ಮಾನ್ಯ ನಳಿನ್ ಕುಮಾರ್ ಕಟೀಲ್ ಅವರು ಹಾಗೂ ಇತರರು ಶಾಲು ಹೊದಿಸಿ ಸ್ಮರಣಿಕೆ ನೀಡಿ ಈ ಭಾಗದ ವಿಶೇಷ ಒಂದು ಕಾಷ್ಟಶಿಲ್ಪವಾದ ಗಣಪತಿಯ ವಿಗ್ರಹ ನೀಡಬೇಕೆಂದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ ಭಾಜಪಾದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಸುದರ್ಶನ್ ಅವರು ಅವರಿಗೆ ಗಣಪತಿಯ ಮೂರ್ತಿಯನ್ನು ಕೊಡಬೇಕು. भारत माता की, भारत माता की। जरा दोनों हाथ ऊपर करके दिल्ली तक आवाज पहुंचनी चाहिए। भारत माता की, भारत माता की। बजरंग बली की, बजरंग बली की, बजरंग बली की। परशुराम क्षेत्ರದ ಎನ್ನ ಮೋಕೆದ ತುಳುವಪ್ಪೆ ಲೋಕುಳೆ ಸೋಲ್ಮೇಲು श्री मुल्की वेंकटरमण स्वामी को मेरा नमस्कार। मैं शांति और सद्भाव का संदेश फैलाने वाले सभी मठों, तीर्थंकरों और संतों को श्रद्धा पूर्वक नमन करता हूं।